बाप रे गर्मी, इतना गर्मी पड़ही गा, हमर ददा मन घलो अपन ददा जमाना में नहीं देखे होही अतका गर्मी। अरे वाह, अच्छा हे भैया, चल ए दे कूलर हे, इही ल चालू करथों अउ सुतथों मस्त। संगवारी हो, तुमन तो मझनिया सुतत होहू, मैं तो मझनिया घलो नहीं सोवंव भैया, बिक्कट गर्मी हे इहाँ। तुंहर तहन कितना गर्मी हे तेला बताहू भाई। कूलर ला थोड़ा सा पास में करथों। अब ठीक हे। अब ठीक हे। गुड नाइट दोस्तों। अच्छा, हमन उहाँ गर्मी में मरत हन, अउ ये इहिचे सोवत हे। रुक जा, बतावत हूँ तोला। एक, दो, त्री, 50, दो, मृ। अब ठीक हे। आय दादा गर्मी, हमन उहाँ गर्मी में परेशान होत हन। अरे टुरा मन देख ले, कूलर में इहाँ चैन से सुतत हे। रुक जाओ, तुमन ला बतात हूँ। अब बतात हूँ। Oh no! ये मन ला देख ले, मैं ह उहाँ गर्मी में परेशान हो जात हूँ, अउ मोला एके झन छोड़ के सब झन इहाँ के कूलर में सुतत हे। रुकव, तुंहर मजा ल बतावत हूँ। कैसे साले अब्बड़ गरमात हे कथों? लाइन गोल होगे का? हाँ, तुमन इहाँ कतका जहन के आके सुते हो? पूरा कूलर ला भी ओ पार लग गे हे। अरे यार, कोनो करा चैन नहीं यार, माँ कसम। चलो ते चलथंव। अरे बाप रे, इहाँ तो गार्डन में घलो अतका गर्मी हे का? अब कहाँ जाओं? काश भगवान ऐसे होतिस, साले मैं बर्फ बर्फ के जगह में चल देतेंव, मस्त ठंडा ठंडा सुततेंव। आजकल उसने चमत्कार कहाँ होही यार? ए दादा, ए दादा, ये का आवत हे? ये तो स्वर्ग के हाथी हरे कस लगथे। हव, मैं कहानी में पढ़े हूँ, एकर पूछी ल धर के मैं स्वर्ग जा सकत हूँ। चल, एकर पूछी ल पकड़ना चाहिए। मैं तो ऊपर टंगात हूँ। मैं तो सचमुच स्वर्ग में आ गया यार। अरे ददा रे, ठंडा, इतना मस्त लगत हे। बाप रे, ठंडा, ये काय के ठंडा यार? अरे ददा रे, अतका बड़े कूलर हमर गांव में लगाही त एके ठन कूलर में पूरा गांव भर के मन सूत जाही। अब फोकट एके झन यार, बबलू, ठीबू, सबो झन ला लानना रहिसे। चल अब आगे हों त मझनिया भर इहाँ सुतथों, बाद में जाहूँ। हैं? लेकिन मैं सुत भुलाहूँ। अबे हाथी ह नीचे चल दिही त मैं कामे जाहूँ? नहीं सुतों दादा, हाथी के जाए के इंतजार करथों। आहा, क्या ठंडा ठंडा हवा, ठंडा ठंडा कूल कूल। आहा, क्या नींद पड़तिस। ये हाथी तो जात हे लगथे। चल पकड़, पकड़। Oh no! ठीबू, बबलू, कल्लू, जल्दी उठो, जल्दी। अबे, जल्दी उठो, चलो, चलो, जल्दी उठो। का होगे बैसाखू भाई, डरवा डारथस। अरे, तुमन इहाँ नानकुन कूलर में सुतत हो, ठंडा लगत नहीं, नहीं कहीं तिहाँ। मैं हाँ बड़े जबर कूलर देख के आए हूँ, चलो जल्दी चलो। बड़े जबर कूलर? कहाँ भाई? हव, कहाँ देख डारे? अरे, तुमन तो सीआईडी बरोबर पूछथो यार। चलो आओ, मोर संग जल्दी आओ, चलो। कतका बड़े कूलर हे भाई? अरे मोर संग चलो जल्दी, तब तो बताहूँ। त भाई कहाँ हे तेन ला तो बता दे। अरे बताहूँ त यकीन नहीं करबे, यकीन नहीं करो तुमन कोई। कहाँ हे भाई, बता ना। अरे तुमन चलो तो यार, जल्दी चलो, नहीं तो ऊपर चल दिही। ऊपर चल दिही? काहे ऊपर चल दिही? अरे यार चलो, मोर साथ चलो, जल्दी चलो। अब चलो ना यार, काय ला देखत हो? गिनती गिने लागही का? ए काय भाई, ये तो हाथी हे, एलिफेंट। हाँ भाई, ये कूलर कहाँ हे? अरे चुपचाप रहो, नहीं तो भाग जाही। ये कूलर थोड़ी हरे, यही हमन ला कूलर कर लेगही। ये तो जावत हे। चलो, सब तैयार रहो। अरे जल्दी मोला पकड़ो। बबलू, जल्दी पकड़। मजा आ गे। सुन ना भाई, कतका बड़े रहिस यार कूलर हा? उहाँ जाबे त देख लेबे। हे, तोला अभी पूछे के पड़े हे। फिर भी भाई, मजा आ जाही देखबे त। कतका बड़े रहिस भाई, बता ना भाई। ते हा उहाँ जाके देख लेबे ना यार, चुपचाप धरे रह। अउ कतका समय लागही भाई? महूँ ल देखे के जल्दी हे, कतका बड़े कूलर हे तेला। पर जो बोल भाई, मजा आ गे। कतका बड़े रहिस भाई, बता ना, हैं? अरे यार, चुपचाप रह रहा ना, एक कनिक तउक बाँचे हे, जाबे तहान देख लेबे। बता ना भाई, कतका बड़े कूलर रहिस हे? देखबोच ने, कतका बड़े रहिस तेला बता दे ना। ते ह काबर दिमाग खराब करत हस यार, चुपचाप गोड़ ला धरे रह ना। अरे बने धरे हँव ना यार, मोला इतनी जोर से पिरात हे। बैसाखू भाई, कतका बड़े रहिस बता ना यार। अबे मोला बतावत नहीं बने, मैं कहानी में पढ़े हूँ। बताथे तहन कैसे होथे तेला मैं जानत हूँ। ते ह चुपचाप रह ना यार, जाके नहीं देख लेबे कतका बड़ कूलर हे तेन ला। बैसाखू भाई, एक घाव बता ना। हे भाई, बता ना यार एक घाव। कल्लू, ते बता ना यार। अरे यार जी छुट्टा के तरके, एक कनिक अउ बाँचे कहात होता, एक कनिक ऊपर जाबो तहन देख लेबे कतका बड़ कूलर हे तेन ला। अरे यार, बड़े जबर हे, बड़े जबर हे तो कहात हूँ, अउ कैसे बताऊँ? अतका बड़े, जेला सोच नहीं सकस। तब बोले, हमर हावे तेकर ले डबल। अरे, ओकर ले घलो बड़े यार, ओ कतका बड़े हे? चार ठन कूलर के बरोबर। ते हा चुपचाप रह ना यार, जाके देख लेबे उहाँ। छह ठन कूलर के बरोबर होही ना बैसाखू भाई? अरे, ओकरो ले घलो बड़े यार, बड़े जबर हावे। अउ लगा देबे त हमर गांव भर के मन सूत जाही, ओतका बड़े कूलर हे। बड़े जबर हे मतलब ना, तब ले कतका बड़े हे? भारी पुचुर पुचुर करे यार ते ह। ए दे अतका बड़े होही ना बैसाखू भाई। अरे हाथ ला काबर छोड़ दे? ए ठीबू तो पुचुर पुचुर करत रहिस, त बताय ल छोड़ दे। ए बच्चा। अरे यार, ए तुमन काबर छोड़ दे हाथ ला? ए, हे भगवान, ए, बचाओ, बचाओ, ए, बचाओ, बचाओ, अबे पकड़ो, बचाओ, बचाओ। ए, का होगे? का होगे बैसाखू भाई? कोन ला बचाओ, बचाओ कथस यार? सब ठीक हो। अभी पगला बरोबर चिल्लात रहे, अउ अभी कैसे सब ठीक हो कहिके हाँसथस यार? बहुत लंबा सपना हरे बबलू भाई, एक आध दिन बाद में बताहूँ। का सपना हरे, बता ना। हाँ यार, बता ना, नींद खराब तो कर दे। अरे वो कुछ नहीं।